निगरान वॾे वज़ीर मक़बूल बाक़िर तरफ़ां सिविल अस्पताल हैदराबाद जो दौरो कयो वियो आहे। निगरान वॾे वज़ीर पारां फार्मेसी में सफ़ाई न हुअण ते MS खे छंड पटी वई आहे। निगरान वॾे वज़ीर तरफ़ां ऑपरेशन थिएटर्स जो बि दौरो कयो वियो। ऑपरेशन थिएटर में को बि ऑपरेशन न थी रहियो हो। निगरान वॾे वज़ीर जो चवणु हो त 6 ऑपरेशन थिएटर्स में को बि ऑपरेशन न थी रहियो आहे, जॾहिं त लिस्ट में मरीज़ वेटिंग ते आहिनि। अहम ख़बर अवां सां शेयर कयूं पिया। निगरान वॾे वज़ीर मक़बूल बाक़िर तरफ़ां सिविल अस्पताल हैदराबाद जो दौरो कयो वियो आहे। निगरान वॾे वज़ीर पारां फार्मेसी में सफ़ाई न हुअण ते MS खे छंड पटी। निगरान वॾे वज़ीर तरफ़ां ऑपरेशन थिएटर्स जो बि दौरो कयो वियो। ऑपरेशन थिएटर में को बि ऑपरेशन न थी रहियो हो। हीअ अहम ख़बर अवां सां शेयर कयूं पिया। निगरान वॾे वज़ीर जो चवणु हो त 6 ऑपरेशन थिएटर्स में को बि ऑपरेशन न थी रहियो आहे, जॾहिं त लिस्ट में मरीज़ वेटिंग ते आहे। निगरान वॾे वज़ीर मक़बूल बाक़िर तरफ़ां सिविल अस्पताल हैदराबाद जो दौरो कयो वियो आहे। निगरान वॾे वज़ीर पारां फार्मेसी में सफ़ाई न हुअण ते MS खे छंड पटी आहे। निगरान वॾे वज़ीर तरफ़ां ऑपरेशन थिएटर्स जो बि दौरो कयो वियो आहे। ऑपरेशन थिएटर में को बि ऑपरेशन न थी रहियो हो। निगरान वॾे वज़ीर जो चवणु हो त 6 ऑपरेशन थिएटर्स में बि को ऑपरेशन न थी रहियो आहे, जॾहिं त लिस्ट में मरीज़ वेटिंग ते आहे। निगरान वॾे वज़ीर मक़बूल बाक़िर तरफ़ां सिविल अस्पताल हैदराबाद जो दौरो कयो वियो आहे। निगरान वॾे वज़ीर पारां फार्मेसी में सफ़ाई न हुअण ते MS खे छंड पटी आहे। तफ़सील मालूम कंदासीं CNTV न्यूज़ जे चीफ रिपोर्टर फयाज़ कुरैशी खां। फयाज़, आगाह कजो त निगरान वॾे वज़ीर सिविल अस्पताल हैदराबाद जो दौरो कयो आहे, छा अपडेट आहिनि अवां वटि? बिल्कुल अशफाक, सिंध वॾे वज़ीर जस्टिस रिटायर्ड मक़बूल बाक़िर कल्ह खां वठी हैदराबाद जे दौरे ते आहे। राति हैदराबाद में तरसिल हुजण सबबि वॾे वज़ीर अॼु सुबुह साण सवेरे सिविल अस्पताल हैदराबाद जंहिंखे लाल बत्ती चयो वेंदो आहे उते जो दौरो कयो। अस्पताल जी जेका OPD आहे उन में मरीज़नि सां मुलाक़ात कई, मर्दनि ऐं औरतुनि जा वार्ड ऐं ख़ासि तौर ते डायलिसिस यूनिट उनजो मुआइनो कयो ऐं ख़ासि तौर ते जेको डायलिसिस जी जेके बेड ऐं वॉशरूम जेके गंदा हुया उन ते शदीद नाराज़गी इज़हार कयो। वॾे वज़ीर संदसि चवणु आहे त सर्जिकल ICU जिते जो इंतज़ाम जेको आहे उहो बहितर आहे, पर उते बि संदसि जेका दवाउनि जी जेको स्टॉक हुयो उहो बि न चेक कयो ऐं ICU में 12 बेड ऐं 8 टेक्नीशियन हुजण ते वॾे वज़ीर खे ॿुधायो वियो। संदसि चवणु त हर शिफ्ट में अलॻि अलॻि स्टाफ हूंदो आहे, जंहिंमें सुबुह में 4 मेडिकल ऐं 2 PGs अहिड़ी तरह सां अटेंडेंस जेका उहे हूंदा आहिनि उहे जेके मौजूदु हुया। डायरेक्टर जनरल अस्पताल जी इंस्पेक्शन कई ऐं संदसि चवणु हुयो त मक़सदु जेको उहो हासिलु करणु हुयो त अस्पताल जी जेका सूरत हाल आहे उहा बहितर थियणु घुरिजे। त वॾे वज़ीर चयो त मक़सदु उहो हासिलु न थियो आहे ऐं हर हिकु यूनिट जेका उहो इंस्पेक्शन कंदो ऐं DG हेल्थ खे हुन हिदायत कई त मेडिकल ICU जो जाइज़ो वठे ऐं जेका कमियूं बेशियूं आहिनि उन्हनि जो न सिर्फ़ु पूराई जे हवाले सां किरदारु अदा करे बल्कि वॾे वज़ीर ख़ुदि पाण दौरो करण जे मौक़े ते ड्यूटी रोस्टर चेक कयो ऐं दवाउनि जो जेको स्टॉक आहे उन जो पिणु जाइज़ो वरितो। अहिड़ी तरह सां अस्पताल जी जेका लेथोप्रेसी जेका मशीन हुई उहा बि ख़राबु हुई। अहिड़ी तरह सां मशीन जी जेका मामले जे हवाले सां वॾे वज़ीर खे आगाही ॾिनी वई त इहा इम्पोर्ट करे रहिया आहिनि ऐं ऑर्डर प्लेस थियल आहे, जंहिं ते वॾे वज़ीर ऑर्डर पिणु चेक कयो ऐं ऑपरेशन थिएटर कम्पलेक्स जो दौरो कयो। अहिड़ी तरह सां न्यूरो सर्जरी OT 1 खां 6 ताईं उहो पिणु पाण वञी चेक कयो। अहिड़ी तरह समूरो सामान जेको फ़ाल हो न्यूरो सर्जरी में 25 सर्जन जे हवाले सां वॾे वज़ीर खे ॿुधायो त कमु कनि था ऐं ऑपरेशन थिएटर में को बि ऑपरेशन न थी रहियो हुयो। 6 ऑपरेशन थिएटर में को सर्जरी शेड्यूल बि न हुयो, जंहिंजी लिस्ट में मरीज़ वेटिंग ते रहिया, सर्जरी हुननि जी थियणु खपंदी हुई। वॾे वज़ीर चयो त को शेड्यूल न आहे ॾिनो वियो ऐं का बि सर्जरी मौजूदु न आहे। इन छा सबबु आहे? वॾे वज़ीर ॿुधायो त एंडोस्कोपी जेका आहे उन जे हवाले सां जेको कमु कयो पियो थो वञे, जंहिंजो पिणु वॾे वज़ीर दौरो कयो ऐं उते पिणु मरीज़नि सां मुलाक़ात कई ऐं उते वॾे वज़ीर ॾिठो त एंडोस्कोपी जो अमल जारी हुयो। 2 मरीज़नि जी जेका कॉलोनोस्कोपी जेका ऑपरेशन थिएटर में जारी हुई, अॼु बि 30 जेको कॉलोनोस्कोपी जो अमल कया विया ऐं 30 जेके आहिनि उन्हनि जे अमल जी जेका लिस्ट आहे उहा मुयसरु न हुई। अहिड़ी तरह सिविल अस्पताल हैदराबाद जो जेको कुल बजट उहो ॿुधायो त 6 अरब रुपया आहे ऐं रोज़ानो 10 खां 15 हज़ार मरीज़ जेके आहिनि अस्पताल में MS चयो त डॉक्टर शाहिद जुणे जो हुन ॿुधायो त 10 खां 15 जेके हज़ार मरीज़ जेके आहिनि रोज़ अस्पताल में अचनि था। अस्पताल जी इमरजेंसी हवाले सां वॾे वज़ीर दौरो कयो, फार्मेसी जो दौरो कयो ऐं सफ़ाई जो जेको नाक़िस इंतज़ाम हुयो उन ते वॾे वज़ीर नाराज़गी इज़हार कंदे
MS डॉक्टर शाहिद जोड़ो जे ते मथा कावड़े इज़हार कयो ऐं अहिड़ी तरह सां CT स्कैन फ्री उन वार्ड जो दौरो कयो ऐं जेके अहिड़ी तरह सां सिविल अस्पताल हैदराबाद जो जेको दौरो आहे उनजो अमल मुसलसिल जारी आहे। त वॾे वज़ीर अस्पताल में जेके सफ़ाई जा मामला ऐं कमी कोताही हुई उन ते नाराज़गी इज़हार कंदे